मधेसलाई तताउन खोजिराख्नु भएको छ। दारूको पसलमा गएर शपथ ल्याउने संहिताको विरोधी हो एमाले के संहिता चाहदैन। उहाँहरु चाहनु हुँदैन कि मधेस प्रदेश एमालेका नेताहरु भन्छन् संहिताको पक्षपाती छैन। सुन्नुस् न, एमाले पार्टीका नेता र एमाले कहिले पनि मधेस प्रदेशको प्रगति चाहदैन, कहिले पनि चाहदैन, आजसम्म चाहेको पनि छैन। चाहेको भए मधेस प्रदेश सबभन्दा गरिब प्रदेश हो के। पर क्यापिटा इन्कम हेर्नुस् मधेस प्रदेशको, तपाईँ त्यहाँको शिक्षाको व्यवस्था हेर्नुस्, तपाईँ 12 क्लास पढ्ने कलेज छैन के मधेस प्रदेशमा। मधेस प्रदेशको बच्चा विराटनगर जान्छ या मधेस प्रदेशको बच्चा काठमाडौँ आउँछ या मधेस प्रदेशको बच्चा कहाँ जान्छ थाहा छ तपाईलाई? विदेश जान्छ पढ्न। त्यो पनि पढ्न सक्दैन भने कहाँ जान्छ? कतार जान्छ कि दुबई जान्छ के कमाउन के। तोहनी सबके एते दिन से हम वीडियो बना के समझा रहल छी, हमरा ग्रुप के आदमी वीडियो बना रहले समझा रहलो, जेनजी के आंदोलन निकलले तहिए से तोहनी सबके समझा रहलो, लेकिन मधेश के जनता छे तोहनी सब गोबर छे। क्या क्या कहना क्या चाह रहे हैं भाई आप? तोहनी सबके दिमाग में बात घुसी छु ना, तोहनी सब वही केपी ओली के पिछाड़ी जाई छे आ चिल्लाई छे केपी बा शान बा मधेश के जान बा, केपी बा शान बा मधेश के जान बा। क्या ये क्या बक रहे हो मादरचोद? तोहर जान, लेकिन तोरा पछाड़ी पछाड़ी जोन 50 गो जनता तोरा जोरे घूम रहलो आ तोरा जोरे चिल्ला रहलो केपी बा शान बा मधेश के जान बा, वही सार सबके कहियो न भलाई होइल होते या न होते वही सबके भलाई। कैला कि ई सब गोबर ही धैले एबा आदमी सबके दिमाग रही छे धैल, लेकिन मधेश के जनता के गोबर धैले। तो वो सब बुझ न सके छे कि हमरा जोरे 50 गो हमरा जोरे पेरा रहल है, 2 लीटर पेट्रोल दे दै छौ, साँझ में मांस भात दे दै छौ, तो तोहनी सब वही में बिका जाय छे। क्या ये क्या? तो बाल बच्चा के पढ़े के लागी तोहनी के तो विराटनगर जाए के पड़तो, जेना कि वीडियो में कहले रहले विराटनगर जाय छौ, विराटनगर पढ़े जाय छौ। रे तोहनी सब केपी बा शान बा मधेश के जान बा कहे वाला सब, तोहनी हमरा इतना बात बता, तोरा जिला में एगो 12 क्लास से ऊपरी पढ़े वाला स्कूल हो? हमरा जिला में तो न है। करेक्ट। 12 क्लास से पढ़े वाला 12 क्लास पढ़ियो ले कहूँ जाके तो ओकरा विदेश जाए के पड़े छे। जखुनती जेएनजी आंदोलन निकलल रहले तखुनती ई भाई सब गलती कलके। क्या बात कर रहे हैं? जेएनजी के लीडर होके वही पर राजा रहती आन देले, ताई माधरचोद न वोट होती आ न केपी ओली के मुँह निकलती कि हम फिर वोट लड़म कह के। ये सब राजा न लियले, राजा के चलते आई ये सबके गलती हो गई। और चिल्लाए वाला सबके फिर मौका मिल गए, गुंडई करे वाला सबके फिर मौका मिल गए, फिर चिल्लाए वाला सबके मौका मिल गए। केपी बा शान बा मधेश के जान बा। मधेश के कतेक पिछाड़ी ले गेल हो से तो तोहनी के मालूम न हो, लेकिन केपी बा शान बा मधेश के जान बा। रे सार जेकर जान हो तो तेकर हो तो हमनी लंग हो ना तो जूता चप्पल मारबो। केपी बा शान बा मधेश के जान बा तोरी सार सब। रे सार गिद्धी धर ना, एमे दिमाग धर ना, तोहनी सब दिमाग गोबर न धर ना यार, दिमाग के जगह में दिमाग धर, देश बना, बाल बच्चा के भविष्य सोच, बाल बच्चा के भविष्य बना। दिमाग में गिद्धी में केपी बा शान बा मधेश के जान बा।